मन हा, रोगहा मन हा, इच करा के मूतत हे। सुबह शाम बहारत रहूं तिहां। अरे, का होगे? देख तो जी, मोर अंगठी कटा गे दादा। हाँ, ले कोई बात नहीं, नाने चिक तो कटा हे। हाँ, डरा गे। हाँ जी, नाने चिक तो कटा हे। आप टेंशन मत लेव। ये नाने चिक कटा हे ते तो नहीं जनाय ना। ये तो खूनेच नहीं निकले। हमन नारी मन तो हाड़ मांस के, अरे बाबा! हमन तो मशीन अन मशीन, दिन रात एक करके काम करथन, हमन ला दुख पीरा कुछ नहीं होय। अरे वइसे नहीं कहात हों का, मतलब अंगठी बस तो कटा हे नाने को, घर के काम अइसे नानमुन कटाते रहिथे, छोड़ जाही जल्दी, ठीक है? हाँ, नाने चिक तो अंगठी बस तो कटा हे, तोला कहाँ फरक पड़ही? हाथ का चाचा अंगठी कटाय, या तार तो ढेठू घलो कटा जाय ना, कहाँ फरक पड़ही? बन्ने होतिस, हाथ कटा जातिस, ते ढेठू कटा जातिस, तब बन्ने होतिस, तब दूसरा डौकी लानथे कि सोचत रहे होबे। कैसे कैसे लोग रहते हैं यार। अरे यार, बात ला अतना काबर बढ़ात हस ते? चल अपन काम कर। हाँ, हाँ, अतना हाथ कटा हे, तब, तब, तब खून निकलत हे, तेने तो मतलब काम करे कहात हस। खून निकलही, तब सब सुक्खा हो जाही, तब डौकी मरही, तब दूसरा डौकी लानहूं कि कहात होबे ते। अरे माता, चुप हो जा, चुप हो जा, मत कर काम। मैं कर लूँ सब काम ला, मैं कर लूँ, ते आराम कर जा। मतलब, आराम कर कहात हों, चल, चल। हाँ, सब्बो काम ला करे में इतनी सको नहीं आवे। ए, ए, ए। गजब बेइज्जती है। ए, नी बाँचों असन लागत हे। इच कर रबे कहीं लागे में तुरंत बोलो, तुरंत आबे। अरे, सुन तो। हाँ। आ तो। हौ। हाँ। ए दे कंबल ओढ़ा दे ना। ले जा अब। सुन तो जी, का करत हस? आ तो। हाँ, पानी पिया दो कर रू। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। हाव। हाँ। हाँ, एक गिलास पानी लान दे तो पिए बर। पानी तो पियत रहे, ऊपर पहले ही बता देते, पानी धर का देता मैं। गरम पानी, गरम, गरम। गरम पानी भी उंचे रथे ना। आ, दे, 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 दिला, दे। लान, लान, लान। सुन तो जी। अरे यार, फिर बुला। हाँ, का हो गे? पहले आ तो एती। हाँ, बता ना ता। का बता, बता करत हस? जल्दी आ एती। हाँ। सोत हों मैं, हाँ। सुन तो जी। ये फिर कुछ सामान मंगाए बर होही। हाँ। एक कन आ तो। का लाना हे बता ना ते हा। एक ठो सामान मंगाना हे मोला, जल्दी आ। अरे का सामान होही ते, मैं एती होही ते दिल धर के आ जाहूँ ना। एकर आबे ता तो बताहूँ, एकर बता दूँ का? कहीं दूसरा सामान हो, दूसरे घर के मैं लेके जाता। एती आ। हाँ। हाँ, बता का सामान? जा मोर मोबाइल लानबे। अउ कुछ नहीं लागे। पक्का? पक्का कुछ नहीं लागे का? मैं दोबारा आ जात नहीं रहा भाई, पहले बता दे। हाँ, नहीं लागे, नहीं लागे, नहीं भेजों दोबारा, जा। ये मोबाइल। हाँ, मोबाइल ला इकर रख दे। अउ ना चार्जर ला घलो ले आबे। त का होगे, बाहर जाबे का, पेट्रोल उड़त हे तोर? आ ना। अरे पहली बता तो, कहाँ रहते हैं? आ तब तो बताहूँ। अरे पहली बता तो। आ क्या कर रहा होगा? हाँ बता, इनमें से का सामान चाहिए तोला? ये सामान ला मैं का करहूँ? मोर टिकली ठीक लगे कि नहीं, तेला देख ना। खींच के मोला मार दिसे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।